न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। रायपुर महापौर एजाज ढेबर के घर ले देर रात गईस ईडी के टीम। रात भर बंगला के बाहिर डटे रहिन समर्थक। बाहिर आत ही महापौर ला कंधा म बइठा के जिंदाबाद के लगाइन नारा। रामनवमी म भगवान राम के ननिहाल अउ मां कौशल्या मंदिर चंदखुरी धाम म बिहनिया ले भक्त मन के लगिस भीड़। अपन मनोकामना पूर्ति बर दूर-दूर ले पहुंचथे लोगन। भगवान राम के मनाए जावत हे विशेष जन्मोत्सव। गृह विभाग के सचिव के नाव ले फर्जी पत्र जारी कर अंधविश्वास फैलइया के खिलाफ कार्रवाई करे के बात कहे के मामला म अब गृह विभाग लिहिस संज्ञान। अवर सचिव ह करवाइस एफआईआर दर्ज। अज्ञात आरोपी के तलाश म जुटिस राखी थाना पुलिस। कुशाभाऊ ठाकरे पत्रकारिता अउ जनसंचार विश्वविद्यालय म कुलपति बलदेव भाई शर्मा के योग्यता ल लेके दायर करे गए याचिका ऊपर हाईकोर्ट ह राज्य शासन, यूजीसी अउ कुलपति ल नोटिस जारी कर 4 हफ्ता के भीतर मांगिस जवाब। मनरेगा योजना के तहत पंजीकृत अकुशल श्रमिक मन के 1 अप्रैल 2023 ले बढ़ाए गईस मजदूरी दर। अब मनरेगा के मजदूर मन ल प्रतिदिन 221 रुपया के दर ले मिलही मजदूरी। बलौदाबाजार कसडोल थाना क्षेत्र म शादी म शामिल होके लहुटत मेहमान ले भरे ट्रैक्टर ट्राली पलटे ले दू महिला के हुईस मौत। लइकन समेत 20 ले जादा लोगन हे घायल। 24 घंटा म जिला म दूसर बड़का घटना। धमतरी के बगौद गांव म नवजात के मौत के रहस्य ले उठिस पर्दा। नवजात के हत्या के आरोप म मां ल करे गिस गिरफ्तार। कातिल मां दिनेश्वरी बंजारे ह दू लइकन के पालन पोषण म परेशानी होय के कारण 7 दिन के नवजात शिशु ल तालाब म फेंक के उतारिस मौत के घाट। कांकेर अंतागढ़ थाना क्षेत्र म पति ल जान से मारे के कोशिश करइया पत्नी ल पुलिस करिस गिरफ्तार। तुलसी चौरा म पूजा करे ले मना करे म गुस्साए पत्नी रामबाई आंचला ह अपन पति ऊपर सिलबट्टा ले हमला कर हो गे रहिस फरार। भिलाई स्टील प्लांट के गेट नंबर 1 म देखे बर मिलिस 200 फीट ले ऊंचा बवंडर। मौसम विज्ञानी एचपी चंद्रा ह बताइस के ये अतका शक्तिशाली होथे के कोई कार या गाड़ी ल घलो खींच के आकाश म काफी ऊंचाई तक ले जा सकत हे ये बवंडर। रायपुर तिल्दा नेवरा के अटल आवास वार्ड क्रमांक 22 म रहइया एक पति ह अपन नाबालिग पत्नी के गला दबा के करिस हत्या। दुनों के बीच कोनो बात ल लेके होए विवाद के बाद पति ह घर के छत म गला दबा के उतारिस मौत के घाट। कुछ महीना पहिली ही दुनों करे रहिन प्रेम विवाह। आरोपी पति सागर निर्मलकर हत्या के केस म पहिली भी जा चुके हे जेल। फिलहाल पुलिस आरोपी ल गिरफ्तार कर मामला के करत हे जांच। खरोरा जनपद पंचायत तिल्दा परिसर म पंचायत सचिव संघ ब्लॉक इकाई तिल्दा के 14 दिन भी अनिश्चितकालीन हड़ताल हे जारी। धरना स्थल म सचिव मन द्वारा सद्बुद्धि यज्ञ के करे गइस आयोजन। हड़ताली पंचायत सचिव मन के कहना हे के शासन प्रशासन ल यज्ञ के माध्यम ले जगाए के करे जावत हे कोशिश। मुख्य रूप ले छत्तीसगढ़ पंचायत सचिव संघ ब्लॉक इकाई तिल्दा अध्यक्ष चिंतामणि साहू अउ संगठन सचिव कोमल प्रसाद साहू समेत तिल्दा के पूरा 101 पंचायत के सचिव रहिन उपस्थित। नाबालिग लड़की ल बहला फुसला के अश्लील हरकत करइया आरोपी ल गुजरात ले बिलासपुर सीपत पुलिस करिस गिरफ्तार। 2 दिसंबर के प्रार्थी ह सीपत थाना म कराए रहिस शिकायत दर्ज। खैरा डंगनिया निवासी 21 वर्षीय आरोपी आशीष विश्वकर्मा ह घटना ल अंजाम दे के हो गे रहिस फरार। कार्यवाही म टीआई हरीश टांडेकर, एएसआई एसेप केरकेट्टा, प्रधान आरक्षक गंगाधर कंवर, चंद्र प्रकाश भारद्वाज के योगदान रहिस सराहनीय। बिलासपुर कोटा थाना क्षेत्र म निजात अभियान के तहत कोटा पुलिस के बड़का कार्यवाही। महुआ शराब बेचइया चार महिला समेत कुल सात आरोपी ल कोटा पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी मन ले कुल 116 लीटर महुआ शराब करे गइस जब्त। बालोद के लिम्हाम टोला म खेत जुताई के दौरान ट्रैक्टर पलटे ले 3 बछर के मासूम के होइस मौत। उहें पिता हे घायल। खिलेश्वर मानकर ट्रैक्टर म मासूम ओमराज ल बइठा के खेत जोते गए रहिस ग्राम कच्चे, जिहां खेत जोते के दौरान ट्रैक्टर पलटे ले नीचे दब गइस मासूम। बिलासपुर कोटा के रतनपुर अंतर्गत ग्राम पंचायत पोड़ी म सरकारी जमीन म खुदाई के दौरान कलचुरी काल के मिलिस प्राचीन मूर्ति। मूर्ति देखे के बाद लोगन खुदाई रोक पुरातत्व विभाग ल दिहिस सूचना। रायपुर ले पहुंचे पुरातत्व विभाग के टीम प्राचीन धरोहर ल सुरक्षित करे बर करिस जांच। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।